जय जोहार, राम राम संगवारी हो। मैं हूं आप मन के मीरा महामल्ला। आप मन के स्वागत है हमर कल्चर में। आशा करत हूं बहुत अच्छा से हो, आप मन के दया मया से मैं भी बहुत अच्छा हूं। संगवारी हो, बढ़थन वीडियो की ओर। अगर वीडियो आप मन ला पसंद आत होही तो मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहू, अपन आशीर्वाद दुलार जरूर देहू। जी हाँ संगवारी हो, बढ़थन वीडियो की ओर। हाल ही में आप मन ला पता होही संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के मूवी के नाम कुछ खास नहीं रहे। अउ वही बोलथे ना, खास रखे बर जिगरा चाहिए, जो हमर छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर के अंदर नहीं है। वही वही घिसी पिटी नाम, जो अच्छा भी नहीं लगे। सोचथे कि सिर्फ नाम से ही छत्तीसगढ़ के मूवी हिट हो जाही, लेकिन मैं ये बताना चाहत हूँ संगवारी, छत्तीसगढ़ के आदमी मन के नाम से मूवी हिट नहीं होय, स्टोरी से मूवी हिट होथे, है ना। खैर, आगे बात करथन। जी हाँ संगवारी, आने वाला है आप मन के लिए एक मूवी, 25 दिसंबर 2025। आप मन ला पता चल गिस होही कि कौन से मूवी के बारे में बात करत हूँ, जेन हा अभी एक हफ्ता पहली, हो सकथे 10 दिन भी हो गए, अभी मूवी चलतेच हे, टॉकीज से उतरे नहीं है, अच्छा से चलत हे मूवी, अउ जनता मन भी काफ़ी पसंद करत हे। एमए प्रीवियस, जेन मा धनेश साहू, आराधना साहू हे, जेन हा एक नया कलाकार हे मूवी के लिए। अउ रही बात, हम बात करबो कॉमेडी के, तो फिर बहुत नाम है ओकर। अउ वही नाम के फ़ायदा उठाते हुए हमर छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर मन सोचिस कि एक मूवी बना दिया जाए, एकर नाम से तो बहुत अच्छा चली। हालांकि कभी-कभी ऐसे हो भी जाथे, जैसे एमए प्रीवियस चल गए, अब एक मूवी फिर आने वाला है, जेकर नाम आप मन ला सुन के शायद अच्छा लगही या नहीं लगही, ओमन तो आप मन कमेंट करके बताहू, जेकर नाम है धनेश के आराधना। हालांकि एक मूवी बहुत पहली आए रहिस हे करण खान जी के, जेकर मूवी के नाम बहुत ही अटपटा रहिस हे, जेला दर्शक मन बहुत ज़्यादा बोलत रहिन हे कि इस टाइप के नाम का सोच के रखथे, का सोचथे कि ऐसे मूवी के नाम रखही त दर्शक मन पसंद करही। जेन मूवी के नाम रहिस हे मोर डौकी के बिहाव। सोच के भी अजीब लगथे संगवारी हो कि मूवी के नाम ऐसे रखे से कैसे चल सकत हे, है ना। मूवी नाम कुछ भी रहे, अगर स्टोरी अच्छा लग गे, एक दो झन मन जाके देख लिस, त वही इंसान से पूरा प्रचार होथे कि मूवी बहुत अच्छा है। नाम में आप मन मत जाओ, लेकिन हमर छत्तीसगढ़ में ये होथे कि पहले नाम में जाथे कि हाँ, नाम है तो मूवी चलही। तो ये गलतफहमी में नहीं रहना है खासकर। और बहुत पहली से जनता मन ह सवाल उठात हे, बहुत पहले से कमेंट करत हे कि हमर छत्तीसगढ़ में बहुत ही ज़्यादा अटपटान मूवी हो गे, घिसी पिटी मूवी हो गे, सिर्फ लव स्टोरी में मूवी हो गे। अउ कहीं ना कहीं अभी फिर ये मूवी आने वाला है, जेन ह धनेश के आराधना, जेन मूवी के नाम है, है ना, वो मूवी भी सिर्फ लव स्टोरी में बने हे, है ना, बोले जाथे कि लव स्टोरी में बने हे। इन माही फिल्म प्रोडक्शन में ये जो सॉन्ग डले हुए हे, जे सॉन्ग बहुत ही प्यारा है। वीडियो के तो बात नहीं करों, एक्टिंग के बात नहीं करों, हालांकि बहुत पसंद आने वाला है, लेकिन एक समय में ऐसे ही सेम लव स्टोरी, स्कूली लाइफ वाला मूवी अउ आए रहिस हे, जेन मा अनकृति चौहान जी रहिस हे। आप मन ये गाना ल देख के आप मन पता चल जाही कि कौन से मूवी के मैं बात करत हूँ, है ना। तो ये मूवी में भी सिर्फ वही दिखाए गए हे, जैसे स्कूली लाइफ में प्यार मोहब्बत चालू हो जाथे। रही बात, हम सॉन्ग के बात करबो संगवारी हो, तो दर्शक मन के मन ला बहुत ज़्यादा ये सॉन्ग भात हे, जो एन माही प्रोडक्शन में डले हुए हे सॉन्ग धनेश के आराधना जो मूवी है ना, वो सॉन्ग, मूवी के जो सॉन्ग है वो एन माही फिल्म प्रोडक्शन में डले हुए हे, जेला आप मन सुनहू और दर्शक मन बहुत ज़्यादा प्यार देवत हे। लेकिन वीडियो के वजह से और नाम के वजह से नहीं, एक सिंगर के नाम, एक सिंगर के आवाज़, इतना बेहतरीन सॉन्ग है ना संगवारी हो, आप मन ला आवाज़ ह सुनहू ना तो फिर ऐसे लगे कि आप मन सुनते रहो। वही एक चेंज करे हे, बहुत अच्छा लगिस। नहीं तो फिर हर मूवी में ये देखे बर मिलत रहे कि एक ही सिंगर हर मूवी के गाना लगाए। हर जनता सब बोरिया गे रहिस कि वही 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 आवाज़ सुन के, लेकिन ये में कुछ अलग करे कोशिश करे। और ऐसे सॉन्ग शायद आप मन छत्तीसगढ़ में बहुत कम सुने बर मिले होही। जेन चीज़ के मैं तारीफ करत हूँ, वो बहुत ही प्यारा आवाज़ दे हे बबीता गोटी, जेकर नाम है। और बधाई हो कि बहुत ही प्यारा आवाज़ है आप मन के। एकर आवाज़ में एक मधुरता है, वो परफेक्ट सिंगर कहलाथे। वही है एकर आवाज़ में एक ठहराव, एक मधुरता, जेन हा मूवी के गाना ला इतना सुंदर तरीके से सजा दे हे, जेकर बात कहना भी कम पड़ जाही। एक तरफ हम अउ बात करबो संगवारी हो, जे आराधना साहू हे, जेकर मूवी आप मन अभी देखे हो एमे प्रीवियस, और अभी आप मन 25 दिसंबर को देखो। हालांकि ओकर एक्टिंग बहुत ही प्यारा है, क्यूटनेस बहुत ही अच्छा है, कम उम्र के है तो बहुत अच्छा लगत है मूवी में। वही एक समय निकृति चौहान जी ला बोले कि वाकई में बहुत ही प्यारा, बहुत सुंदर, बहुत अच्छा एक्टिंग करथे। लेकिन अभी के डेट में अगर निकृति चौहान और आराधना साहू ला खड़े करूँ तो फिर आराधना साहू थोड़ा आगे बढ़ सकत है। काबर से ओकर एक्टिंग बहुत ही अच्छा है, फेस क्वालिटी बहुत ही प्यारा लगत है, एक्टिंग के हिसाब से, पिक्चर के हिसाब से बेहतरीन अभिनेत्री साबित हो सकत है। और रही बात, हम धनेश साहू के बात करबो। धनेश साहू ला तो हर एक इंसान मन जानथे, है ना, कॉमेडियन है, कॉमेडी के हिसाब से ओला मूवी में, पिक्चर में हीरो के रोल दे हे। कोई भी ला अचानक से उठा के सीधा हीरो बना देथे। रही बात मूवी चलथे नहीं चले, बाद के बात है, लेकिन एक कॉमेडियन कॉमेडियन तक ही रहिथे तो ज़्यादा बेहतरीन लगथे, एक हीरो हीरो तक ही रहथे तो फिर ज़्यादा अच्छा लगथे। नहीं तो फिर ये समझना बहुत ज़्यादा दिक्कत हो जाथे कि कौन हीरो है, कौन कॉमेडियन है, कौन का है, समझ से बाहर हो जाथे। तो फिर करो इंतजार संगवारी हो, 25 दिसंबर 2025 के एक अउ मूवी आवत हे, जेन लहसुन मिर्ची के तड़का लगाए बर एक अउ लव स्टोरी आवत हे, जेन से लव स्टोरी देखत देखत सब बोरिया चुके हे। अब एमा का खास बात देखे बर मिलही, वो तो 25 दिसंबर को ही पता चलही। सबसे पहली तो हमर छत्तीसगढ़ के जनता ला ये सीखना जरूरी है कि प्यार मोहब्बत कैसे करथे। ओकर बाद शिक्षा दीक्षा के बात ला जानबो, सीखबो, है ना। एकर वजह से हमर छत्तीसगढ़ में सबसे ज़्यादा लव स्टोरी मूवी बनथे। काबर से लव स्टोरी, लव करे बर हमर छत्तीसगढ़ के मन ला आवे नहीं करे। तो पहली मूवी में कैसे होथे, कैसे प्यार करे जाथे, वोला जाके आप मन सीखो, है ना। और मिलथन नेक्स्ट वीडियो में। जे जे मन ला बात समझ आइस होही, ओमन कमेंट जरूर करू। मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए take care, bye, love you all guys.